अधरंग इक इ'यां बमारी होंदी ऐ जेह्की इंसान गी हमेशा गल्ला बिस्तरे उप्पर सलाई ओड़दी ऐ। इंसान दी जीने उम्मीद दिन ते दिन खत्म होंदी जंदी ऐ और इंसान दी गल्ला इक दिन बी जीना बहुत मुश्किल होई जंदा। लेकिन एह् सोच गलत ऐ। इक ऐ अधरंग गी बी ठीक करने आह्ला, ओह्दा नांऽ ऐ यीशु मसीह। इक दिन यीशु मसीह जा दे हे तां ओह् इक बंदे गी मिले और उस बंदे दा हत्थ अधरंग कन्नै बिल्कुल सुक्की दा हा और ओह् अपनी जिंदगी चा बहुत परेशान हा। ओह् अपने हत्थै गी दिखदा हा तां ओह् बड़ा परेशान होंदा, दुखी होंदा, सोचदा कि में मरी जाना, मेरा हत्थ तां सुक्की दा और पूरे जिस्म गी बी होई जंदा ऐ। तां जदूं यीशु मसीह ने ओह्दे हत्थ गी हत्थ लाया तां ओह् हत्थ ओह्दा उस्सै बेल्लै ठीक होई गेआ ते अधरंग बिल्कुल ठीक होई गेआ और ओह्दे हत्थै बिच जान आई और ओह्दा हत्थ कम्म करने लायक होई गेआ। ते उ'नें यीशु मसीह दा शुकर कीता और उ'नें यीशु मसीह उप्पर भरोसा कीता और उ'नें आखेआ कि सच्ची इ'यै जिंदा परमेश्वर ऐ, एह् सब कुछ करी सकदा ऐ। तां जि'नें लोकें अधरंग ऐ, में उ'नेंगी आखना चांह्दी आं कि यीशु मसीह तुसेंगी बी ठीक करना चांह्दा ऐ, तां तुस मेरे पिच्छें एह् दुआ बोलो कि यीशु मसीह, में भरोसा करदी आं जां में भरोसा करदा आं कि तू ही सच्चा जिंदा परमेश्वर ऐ ते मेरे अधरंग गी ठीक करी सकदा ऐ। में दुआ मंगदी आं।